देवी वाञ्छमजरं देवाहस्तां विश्वरूपां वशवो वदन्ति स्थानो मघामुच्चन्द्रघाना तथा धेनुर्वागनिष्ठतेतु अयं मुहूर्ता शुभमुहूर्तोऽस्तु अस्मिन् देवताभ्यो नमः। दीपराजा विद्महे सप्रकाशाय धीमहि तन्नो दीपः प्रचोदयात्। दीपदेवताभ्यो नमः। दीपं प्रज्वाल्या दीपज्योति प्रब्रह्मा दीपज्योति जनार्दन दीपोहारत वेपापं दीपज्योति नमोस्तुते। दीपदेवताभ्यो नमः। अरहवोम ओम लक्ष्मीनारायणाभ्या नमः। ओम वामेश्वराभ्या नमः। ओम शशिपुरन्दराभ्या नमः। ओम वाणी हिरण्यगर्भाभ्या नमः। ओम सीतारामाभ्या नमः। ओम अरुन्धती वसिष्ठाभ्या नमः। ओम महागणाय गणेश शारदा ओम मातृभ्यो नमः। ओम पितृभ्यो नमः। अंदरू कूडा रंడి। मातृभ्यो नमः। ओम श्री पितृभ्यो नमः। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सदाशिवसमारम्भं शङ्कराचार्यमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तं वन्दे गुरुपरम्पराम्। श्रीमन्महा गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वर गुरु साक्षात् गुरुब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। वागर्ता संपृक्तो वागर्ता प्रतिपत्ते जगतः पितरो वन्दे पार्वती परमेश्वरौ नमस्कारं करोमि। आचम्य प्राणायाम्य नेत्राचम्य। ओम केशवाय नमः। नारायणाय नमः। गोविंदाय नमः। अरहे नमः। श्रीकृष्णा परब्रह्मणे नमः। श्रीकृष्णा परब्रह्मणे नमः। अपौपसस्या नेत्राचम्य आचम्यानन्तरे प्राणायाम्य विनियोगः अक्षरवासमस्तु शिरसपैन प्राणायामयोगः मूड చేసుకుందాం। आचम्य प्राणायाम्य केशवाय नमः। नारायणाय नमः। माधवाय नमः। माधवाय नमः। अरहे नमः। श्रीकृष्ण परब्रह्मणे नमः। अपौपसस्या कुसुमाक्षतं सृजयामि। प्राणायामयोगः ओम भू ओम भवः प्राणायामం చేసుకోండి। నిటారు ఇంట్లో ఉండాలి। ओम भू ओम भवः ओम स्वः ओम मघः ओम जनः ओम तपः ओम सत्यं तस्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। मापो ज्योतिरसोत ब्रह्मा भूर्भुवस्परोहः अपोपसस्य उत्तिष्ठन्तु भूतविदेश एतेषा भून्वन्ति। ओम श्री गणेशाय नमः। రైట్ సైడ్ పెట్టుకోండి। ఇట్లా పెట్టుకో నాలాగా రైట్ సైడ్ పెట్టుకో। ఓం గణేశాయ నమః అనుకుంటున్నా। ओम शुभ शोभनमूर्ते श्री महाविष्णुराज्ञाज अद्य ब्राह्मण विधिप्राप्ते श्वेताव्रताकल्पे वैवस्वतामन्वन्तरे कलियुगा प्रथमपादे जम्बुद्वीपे व्रतवर्षे व्रतखण्डे अस्मिन् वर्तमानाव्यवहारिकाणां षष्ठे संवत्सराणि मध्ये स्वस्ति श्री विश्वावसुनाम संवत्सरे भाद्रपदमासे वर्ष ऋतुवे शुक्लपक्षे दक्षिणायने अष्टमाभ्योतिते रविवासरे एताव अनुराध नक्षत्रोक्ते वासरस्तवासरायां शुभवासरे शुभयोगे शुभकरणे एवं गुणेकनामदेशविशिष्टायाम् अस्यां शुभतिथौ श्रीमान् श्रीमतः श्री गणेश मंडल पेरु श्रीरामसेन गणेश मंडल नामधेयस्य अस्य वंशोद्भवायां कश्यप गोत्रोद्भवायां मानसा नामधेयस्य सत्यनारायण नामधेयस्य महेन्द्र नामधेयस्य मंजू नामधेयस्य भूदेवी नामधेयस्य सखा कुटुम्बस्य सपरिवारस्य साबान्धवस्य दुर्भागवंशोद्भवायां नीलवंशं गोत्रोद्भवायां भागराज नामधेयस्य प्रेमा नामधेयस्य यादव कृष्ण नामधेयस्य अक्षरा नामधेयस्य नक्षत्र नामधेयस्य रवले नामधेयस्य सखा कुटुम्बस्य सपरिवारस्य कर्कुल वंशोद्भवायं गंगाधर नामधेयस्य सिंधु नामधेयस्य इंदु नामधेयस्य सखा कुटुम्बस्य कौंडिन्य गोत्रोद्भवायां किशोर कुमार गौर नामधेयस्य सुवर्णा नामधेयस्य राजेश गौ नामधेयस्य प्रीतम गौ नामधेयस्य विवाहमेंद सखा कुटुम्बस्य नानम पेरु लिंगप नामधेयस्य सखा कुटुम्बस्य परिवारस्य साबन्धवस्य अंदरू కూడా अस्माकं मम सह कुटुंबाय क्षेम स्थैर्य धैर्य वीर विजय अभय आयुवारोग्य ऐश्वर्याभि
धर्मार्थ काम्यमोक्ष चतुर्विध फलपुरुषार्थ सिद्ध्यर्थं श्री महागौरी महालक्ष्मी महासरस्वती सहित विघ्नेश्वर यथाशक्ति ध्यान आवाहनादि षोडशोपचार पूजाञ्च अहं करिष्ये संकल्पाक्षतं सज्जयामि रक्षतवदेल्लि संकल्पाक्षतं सज्जयामि तदङ्गत्वेन धरणी धरणा विद्महे धरणीदेवाय धीमहि तन्नो धरणिः प्रचोदयात् कलशं निधाय भूमातु नमस्कारं చేసుకో कलशं निधाय कलशंలో పసుపు నింపండి ओम पुक्षदसागरा सर्वे सप्तदीपा सुंदर ऋग्वेददातुपेदो सामवेदो हृदर्वण अंगैतांस्कृतः सर्वे कलशाम्भो समाश्रितः कलशे गन्धपुष्पाक्षता निक्षिप्य गङ्गेतमने चैवाङ्गूताभे सरस्वती नर्मदा सिन्धुकावेरी जले संसन्निधिं कुरु अपवित्रान् पवित्रोऽहं सर्वजाष्टं गुजोपकः विस्मरे पुण्डरीकाक्षं सखाभ्यन्यन्तरशुचिः पुण्डरीकाक्षाय नमः स्थलसुज्यक्तं द्रव्यसुज्यक्तं महां सुज्यक्तं मखं कर्म करिष्ये भो श्रीगजानन भगवान् की जय। अतः इति ध्यानं गजाननं भूतगणाधिसेवितं कपिस्तजम्बोपारवक्षतां उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरं पादपङ्कजां गौरीं ममाजललाने दक्षदेवते च चतुष्पदे अष्टापदे नवति सहस्राक्ष प्रभव्योमन् ओं भो स्वाकृतमावाहयामि ओं भवः महाकृतमावाहयामि ओं सुवः महाकृतमावाहं स्थापयामि पूजयामि ओं भो गौरीमावाहयामि ओं सुवः लक्ष्मीमावाहयामि ओं भवः लक्ष्मी सरस्वतीमावाहयामि ओं भूर्भुवस्वाः दुर्गामिकमावाहं स्थापयामि पूजयामि अतः कलशरूपेण गणपतिमावाहयामि कलशरूपेण त्रिगुणात्मकशक्तिस्वरूपमावाहयामि स्थापयामि पूजयामि नमस्करोमि आवाविष्टामयो भव। ओम श्री गणेशाय नमः। आ రెండు గణపతికి పాదాలకు గౌరమ్మకు నీటిని కూడా చల్లండి। ओम श्री महागणपते नमः। ओम श्री गौरी नमः। पादयोपाद्यं समर्पयामि। ओम श्री महागणाधिपते नमः। अस्त्योर्घ्यं समर्पयामि। ओम श्री गणेशाय नमः। मुख्य आचमनीयं समर्पयामि। ओम श्री गणेशाय नमः। एतस्मै शुद्धजलस्नापयामि। ओम श्री गणेशाय नमः। वस्त्रार्थे अक्षतं समर्पयामि। ओम श्री गणेशाय नमः। यज्ञोपवीतनार्थे अक्षतं समर्पयामि। ओम श्री गणेशाय नमः। उपरि तलस्नापयामि। पंचको कुंकुमेंडि कुंकुमं कांचनं दिव्यं कामिन्या कामसंभवां कुंकुमेनार्चितश्चम्बतश्शान्ति प्रयच्छवे अरिन्द्रां कुंकुमं समर्पयामि। गन्धं परिकल्पयामि। गन्धद्वारां दुरादर्शं च पुष्टिङ्गरे श्रीं ईश्वरीं सर्वभूतानां गन्धं धारयामि। एतश्रीमन्मः गणेशशारदा गुरुभ्यो नमः। ओं शमकाये नमः। गणेशाय అనుకుంటూ అక్షతలు స్వామి దగ్గర వేస్తుండండి। ఓం శమకాయే నమః। ఓం శమకాయే నమః। गणेशाय नमः। ओम शमकाय नमः। ओम शमकाय नमः। गट्टिगा नाले ओम शमकाय नमः। भवैकदन्ताय नमः। कपिलाय नमः। गजकर्णिकाय नमः। लंबोदराय नमः। विकटाय नमः। विघ्ननाथाय नमः। ओम गणाध्यक्षाय नमः। बालचन्द्राय नमः। गजाननाय नमः। धूम्रकेतवे नमः। श्री वरसिद्धि बुद्धि समेत विघ्नराजाधिपते नमः। बोल श्री गजानन भगवान की जय। बोलो श्री गजानन भगवान की जय। शक्ति अनुसारस्याष्टोत्तरशतनामावली समर्पयामि। एतस्श्रीमन्मः विघ्नरा पूर्वुడు పెట్టండి। यो पुष्पं वेदाय तं वेदाय तनमां भवति तलपై పెట్టండి। यो पुष्पं वेदाय तं वेदाय तनमां भवति ఇటు నాది చూడాలి। यो पुष्पं वेदाय तं वेदाय तनमां भवति पुष्पै पूजयामि। यो पुष्पं वेदाय तं वेदाय तनमां भवति पुष्पै पूजयामि। चामन्ते कावाकुलचम्पकः जादृशामल्लिकै पुष्पे पुत्रपरमाय सार्वभौमाय मङ्गलं मङ्गलवीराजदीपं दर्शयामि। श्रीकान्ताय कान्ताय कामितार्थप्रसादे कामिकानिवासाय महावीराजनदीपं दर्शयामि। नीराजनान्तरे शुद्धाचमनीयं समर्पयामि। बोल श्री गजानन भगवान की जय। विघ्नेश्वर भगवान की जय। गणेश शरणं शरणं गणेश शरणं शरणं गणेश गजमुख वदन शरणं गणेश गजमुख वदन शरणं गणेश सिद्धिविनायक शरणं गणेश सिद्धिविनायक शरणं गणेश बुद्धिविनायक शरणं गणेश बुद्धिविनायक शरणं गणेश कैलासवास शरणं गणेश कैलासवास शरणं गणेश सिद्धिविनायक शरणं गणेश
जय श्री वरसिद्धि बुद्धि समेत विघ्नेश्वर भगवान की जय जय यानि कानि च पापानि कर्मान्तर्दानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षामते पदे आपोहं गातकर्माणां पापात्मा पापसम्पदः राहिमान् प्रजादेवा शरणागतवत्सलः अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मगः तस्मात् कारुण्यभावेन रक्षरक्षाय प्रदक्षिणां करोमि स्वरसिद्धपुरुषोत्तमात्मक्षपालं पूर्वकर्तनमस्कारं समर्पयामि शतकोटि नमस्कारं समर्पयामि अनया ध्यान एतश्री विघ्नेश्वर आत्मपूर्वक क्षमापणपूर्वक नमस्कार समर्पयामि శ్రీ విఘ్నేశ్వర తెలియక ఏమి చేసిన సకలవిధములైన తప్పులను అందించిన వాడవై సదా విఘ్నాలను తొలగించే విఘ్నేశ్వరుని పాద పద్మాలను భక్తి శ్రద్ధలతో ఎల్లవేళలా శిరస్సు వంచి నమస్కరించదను. రక్షమా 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 పాహి. ఓం శ్రీ గజానన భగవానికి జై. अपना माता पिता की जय. श्री रामचंद्र भगवान की जय. श्री विघ्नेश्वर भगवान की जय. ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनाधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांति शांति शांति. सर्वे जना सुखिनो भवन्तु लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु. अधर्मानि विनाशोऽस्तु धर्मानि विजयोऽस्तु समस्त सन्मङ्गलानि भवन्तु. सदा श्री विघ्नेश्वर स्वामी देवतानुग्रह फलसिद्धिरस्तु. अस्य यजमानस्य सकल मनोभीष्टा